प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु भाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर सी चर्चा की कथा सुनाओ तनी हमारी कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुनो और सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबके गुरु बहना कैसन लगल बाटे और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। देखिए एक गांव बा, वो गांव में दूगो भाई लोग बालो, दूगो भाई बालो, दोनों जानी के विवाह शादी हो गइल बा, दोनों जानी के विवाह शादी हो गइल बाटे आ दोनों जानी के बाल बच्चे दोनों जानी के बाने। तो एक जानी के जो छोटका भाई रहने उनकरे गुरु बहिना एगो बेटवा रहने, एगो बेटा रहने आ जौन बड़का जानी रहने उनकरे 5 गो बेटी रहली, उनकरी 5 गो बेटी रहली। जब वो बड़ रहने तो देखी जब उनकरी 5 गो बेटी रहली या छोटका के एगो बेटा रहने, छोटका भैया रहने जवान तेगो बेटा रहने। देखी इनकरे 5 गो जब बेटी रहली धीरे धीरे बेटी देखी सियान होतली। देखी धीरे धीरे गुरु बहिना बेटी जब सियान भैली तो बेटी के देखी शादी करे खरतीन। अब कहने की बेटी हमार जब सियान होती है उनकर माई भी कहली और रूहो कहने कि बेटी जब सियान होती है तो बेटी के शादी कईल जरूरी बा। देखी दोनों भाई एक में लोग रहत रहलो, दोनों जानी एक में रहत रहलो, लेकिन जवान छोटकी जानी रहली जौन छोटका भैया रहने इनके 5 बेटी के देख के बहुत जलन करत रहने, बहुत उनके अंदर कभी कभी और ज्यादा जलन रहा तो कभी कभी थोड़ा जलन रहा। देखी जब बड़का जानी अपने एगो बेटी के बियाह कर देने, बढ़िया घर दुआर देख के अच्छा घर दुआर दान दहेज देने, उनकर पतिदेव भी नौकरी करते रहने, उनकर जौन जेठान रहली वो भी नौकरी करते रहली, सास भी नौकरी करते, सब घर परिवार में सब केहू नौकरी वाला रहल। लेकिन जब इनकर बेटी ही बस एगो नौकरी वाला ना रहली, लेकिन वो सब मंजूर करके शादी कईने। देखी अपने बेटी के घर में शादी कर देने, दहेज देने, शादी कर देने। और जब शादी कर देने वो बेचारी अपने जब ससुराल गईली तो सब केहू के देखी गुरु बहिना मन हवे कि नैहर जाए, तो सब केहू के मन है गुरु बहिना नैहर जाए के। अब वो लड़की के देखी ससुराल जब बाली तो जब उनकर साल भर हो गई तो कहली अपने पतिदेव से का कहली कि हमार माई बुलावत अली ले चलती तनी भेंट 2 दिन के करा देती। अरे बहन 4 गो बाटी माई बाने, चाचा वाले, चाची, दादा बाने, सब केहू के कहली कि सब केहू बात तनी ले चलती, साल भर के दिन हो गए भेंट। कहने ठीक बाटे मम्मी से पूछ ले। देखी लड़का जितना कमात रहने सब माई उनकर कमाई सब लेत रहली, सब कमाई अपने माई के देत रहने। बेटा पूछने कि ये माई, कहने ये अम्मा आ कहत तली नैहर जाए के आ थोड़ा साल भर के दिन हो गए बेचारी के ले जाती घुमा लेती। तो तू ना जाएग बा उनके जाएग बा, तू जा, तू जेब ते खर्चा लगी। अरे 4 गो बहन वाली, चारों बहन के दे पड़ी, मोर मिठाई ले जाए पड़ी, सब कुछ देखा, तू जेब तो तोहरे खर्चा लगी, उनके जाएग बा तू अकेले चल जा। देखी अब बेचारी सोच में उन बेटी पड़ गईली, अब वो लड़की सोच में ससुराल में पड़ गईली, अब हम कैसे का करी। देखी कहली ठीक बा का करे के बा, जब आप ना जाब तो जब आपकी माई मना करतनी तो अपना जाब तो हम जा तटी। कहने तू चल जा, तू के ना हम मना करतनी, तू चल जा। देखी का कैली अपन सास जैली, कहली ठीक बा मम्मी हम जा तनी। सास उनके 500 रुपया देली। बताई 500 रुपया में वो बेचारी का ले जाइए अपने मायके, अपन इज्जत देखी बचाइए, कैसे बचाइए कि अपन कैसे अब वो जाइए अपने मायके नैहर, अब अपने कैसे जाइए। देखी अब 500 अपने पति देव से कहली कि आपके माई हमके 500 रुपया देले बानी, कुछ होखे तो आप अपने लगे से दे दी। देखी
जवन भी उनके पति देव के लगे रहल तवन दे देहने बेचारी ओकरे बाद से अली। ओकरे बाद से वो अपने नैहर आवत अली तेगो उनके गांव के जवन आदमी उनके गांव के आदमी लगे रहने उनकर चाचा लगे वो दुकान खोलले रहने चौराहा पे। वही जा रुकली टेम्पू से आवत रही, वही जा रुकली रुकवली टेम्पू वाला के रुकली आ उनसे चाचा से का कहली कि हमर सास हमके 10,000 रुपया देहले रही चाचा आ 10,000 रुपया हमार गिर गइल बाटे आ हम कैसे का करी, हमके सामान मिठाई लेवे रहल। त कहत ने चाचा ए बेटी तू काहे ऐसन कहतलू, तोहके जवन ले बा तू ले ल। कहली कि हमके 10 किलो मिठाई चाचा लड्डू पैक करा दो, हमरे 4 गो बहन वाली कपड़ा दे दो, मम्मी पापा के दे दो, चाची चाचा के दे दो, एगो उनकर चाची के एगो लड़का रहने उनके सब केहू के कपड़ा लेली आ पैसा कहली कि ठीक बा जब हम वापिस अपने ससुराल से आए चाचा तो तोहके पैसा हम दे दे। देखिए वही दुकान पे जैसे वो सामान लेके निकलत अली वही दुकान पे इनकर दोनों बहन लोग गए लोग कि अपने जीजा और अपने दीदी खरतीन कपड़ा आने लोग गए लोग। जैसे लोग दुकान पे चौपता लो तू का कहत ने चाचा भैना के तुहार दीदी गईली है, तुहार जीजा तो ना रहने तुहार दीदी गईली है आ भैने के लेके 10,000 के सामान लेके गईली है। कहत अली कि हमदार सास 10,000 रुपया देले रहली है आ 10,000 रुपया हमार गिर गई। देखी दोनों वहाँ से लड़की वापिस आई लोग बेचारी अपन अली जब मैके में अली सब केहू के गोड़ धैली हंसत अली खुशी से हंसत अली मगन चारों बहन के बीच में मगन वाली सब कुछ। ते का कहत अली वही में से बहन की ए दीदी तू काहे झूठ बोतलू, तू ते मखंचू चाचा के दुकानी पे से तू सराई कपड़ा लेके आवतलू तो तू काहे कहतलू कि हमरे सास के पसंद के। देखी हर जवन लड़की के जवन चाची रहली तुरंत इनके सास के लगे फोन कर देली कि आप तो बहुत सुंदर अपने पसंद के हमके साड़ी देले बानी। देखी सास के अंदर कितना क्रोध उनकी आयल बाटे। कहतली आखिर में मनलस ना, आखिर में अपन वाली क के लेके चल गए। अपने बेटवा से पूछत है कि देखो अपने बेटा तू मनला ना, तू अपने मेहरारू के तू पैसा दे दे। कहने कि ना मम्मी हम उनके 1 रुपया ना देले बानी, हम ना देले बानी पैसा, वो पता नहीं कहाँ से ले गईली। देखी जब कुछ दिन बीत गए 4 दिन रहली 5 दिन रहली आ इनकर बाप बढ़िया सिन के फेन विदा कईने आ जब विदा कईने गईली अपने ससुराल में आ जौन मखंचू चाचा के दुकान से जितना कपड़ा के पैसा ले उधार लगौले सब इनकर बाप वहाँ 10,000 रुपया भर देने। देखी जब ससुराल में गईली तो सास पूछली तो सास से का कहतली कि एको पैसा क्यों ना हमार बाप अपन इज्जत बचावे खातिर 10,000 रुपया हमार बाप वो दुकान के भरपाई कहने की कहने कि हमार बेटी आवत या तो इज्जत जाता तो हमार बाप देहने पैसा। देखी इतना ज्यादा वो लड़की के देखी वो ससुराल में दुख मिलत आटे आ जब इतना दुख मिलता वो 4 गो बहन रहली लोग, 4 गो इनकर बेटी और रहली। अब ये लोग का सोचता लोग जब इनकर चाचा इनकर बाप जाता लोग शादी खोजे तो चारों जानी का लोग कहता कि हमन के शादी ना कल जाई जब तक हमन के अपने पैर पे खड़ा ना हो जाई, जब तक हमन के कुछ कमाई धमाई ना कल जाई के तब तक हमन के शादी ना कल जाई के। काहे कि देखो जब दीदी के शादी कैले बाटो ता दीदी के हाथे में पैसा ना बा तो सब केहू के आगे हाथे पैसा खातिर हाथ पसारेली। जैसे दीदी के दुख मिलता वैसे हमनों के चारों जानी के दुख मिली ने, हमन के शादी ना कल जाए। देखी अपन लोग जिद ठान ले लोग बाप कहने ठीक बा का करे बाप तोहर लोगन के जब इहे मर्जी बा तो हमरे लगे तो पैसा ना बा, जौन रिटायर हो गए जौन पैसा बा उहे बा पैसा जौन बा बेटी के उनकर शादी में पैसा लगा देहनी और तोहर लोगन के लिए धैले बानी हमरे लगे पैसा। कहल लोग चारों जानी जवन बा उतने में हमन के पढ़ा दा। देखी चारों जानी लोग गल शहर में पढ़े
जब चारों जानी शहर में देखी गुरु बहिना चल गए वा लोग पढ़े, तो जवन इनकर चाची और चाचा लोग बा ये लोगन के बहुत अंदर बहुत ज्यादा रीस हो गइल बा, बहुत ज्यादा क्रोध हो गइल बा कि देखो चारों बेटी की कहल आ मान के आ शहर में भेज देले बाने पढ़े। चारों बेटी के मान के बाद ये शहर में भेज देले बाने पढ़े। देखी वो लोग जब पढ़े स्कूल में गइल बा लोग, जब स्कूल वहाँ पढ़े जब गइल बा लोग अपन पढ़ाई करता लोग, एक समय का भइल कि उनके स्कूल के लेट हो गई। एक समय स्कूल के जब लेट हो गई तो दोनों दू जानी लोग जाता स्कूल के लेट हो गई, तो उन्हीं के कॉलेज के लड़का लोग जात रहलो, कहता लोग काहे जात लोगन इतना पैदल लोगन जात लोगन, हमारी बाइक पे बैठा लोगन, हमारे बाइक पे बैठा लोगन चलत तो उनके हम छोड़ देता। कह लोग ना हमन के लेट हो चाहे सवेर हो हमन के चहु बजल जाए, लेकिन ना लोग मानल बैठ गए लो। देखी चाचा वही जा गए रहने लोगन के हाल पता चुपे चुपे लेत रहने, वो लोगन के फोटो खींच के ले आके आ घरे अपने भाई से देखा दिखावत तने, कहत तने देखा बेटी के भेजले वाला पढ़े के, देखा बेटी कितना ऐश आराम मौज मस्ती लोग करत लो। अरे वो लोग पढ़त लो, वो लोग देखा का करत लो, बाइक पे घूमत लो। देखी अपन लड़की के जौन बाप रहने उनके बाप से सारा कितना झूठ में इंजाम लगौले बाने। बाप के लगे बेटी फोन कैली, बाप सुबहते बेटी से बतियने ना, बेटी लोग चारों जानी लोग घरे आए लोग, कहने चारों जानी जब घरे लोग आए लोग कहने बाप की तोहन लोगन के अब पढ़े ना जाए बस शहर में, तोहन लोगन रह, तोहन लोगन के शादी विवाह तोहन लोगन अपने मन के निकल गए बा लोग, कहन तने कि नाही हमन के कुछ ना पापा कैले बानी, सब झूठ में इंजाम लगल बाटे, हमन के कुछ ना, सारा बात बतौली अपने पापा से अपने माई से, लेकिन पापा बात ना मानत ने। देखी इतना माई कहली कि इतना जैसे छूट देनी इतना दिन देनी, वैसे एक बार और गलती के माफ करी, एक बार और दे दी। देखी बेचारा कहने हमरे लगे अब कुछ ना बा, हमरे लगे अब कुछ ना बा, अब हम का दी, हमरे लगे कुछ ना बा, जौन उहे खेत बा त खेत बाटे उहे खेत के रखे बा गिरवी, वही के बटैया चाहे जो कुछ रखे बा तो उहे हमारे लगे खेत बा। कहली ठीक बा, जौन खेते के जौन पैसा मिली वही से हमार चारों बेटी पढ़ ली हैं। देखी चारों बेटी पढ़ ली हैं, जैसे बेचारा जात तने अपन सर सामान ले आवे जात तने, बेटी लोग फिर जाए के अपन सफराई लोग करत लो, आ चाचा चाची के अंदर त रीस करोध बटलही बाटे। देखी जैसे जात तने तैसे रास्ता में बेचारा के एक्सीडेंट हो गई, एक्सीडेंट हो गई, उनकर मौत हो गई, मर गई ने। जब मर गई ने तो घरे जब संदेशा आई तो उनकर पत्नी उनकर चारों बेटी लोग बहुत रोए लगलो, आ जोकर बियाह हो गई उहो अली बहुत लोग रोए लगलो, रोए लगल लोग। देखी उहे चारों बेटी कंधा देले वाली, एक जानी उहे आगी देले वाली, सब जानी पांचों बेटी मिल के सारा कार लोग कैले वालो। देखी सारा काम लोग कैले वालो, तो उनकर माँ का कहतली, उनकर पत्नी कैसे कहतली का, अब देखी शिव गुरु के से का कहतली, महादेव जी से कैसे का कहतली। अरे बड़ा दुखवा देला जो समैया ये गुरु जी, अरे बड़ा दुखवा देला, अरे बड़ा दुखवा देला जो समैया ये गुरु जी, अरे बड़ा दुखवा देला। ई हो जो दुखवा गुरु जी कोई से जो काटी हैं, अरे कोई से जो काटी हैं, अरे ई हो जो दुखवा गुरु जी कोई से जो काटी हैं, अरे कोई से जो काटी हैं, अरे बड़ा दुखवा देला जो समैया ये गुरु जी, अरे बड़ा दुखवा देला समैया ये गुरु जी, अरे बड़ा दुखवा देला। इतना जो दुखवा गुरु जी काहे जो ही पड़ने, अरे काहे जो ही पड़ने, अरे तना जो दुखवा गुरु जी काहे जो ही पड़ने, अरे काहे जो ही पड़ने, अरे ही बाटे कुछ जो आगवा जो पिछवा हो, अरे नाही बाटे कुछ कैसे के कर में गुरु जी
अरे कैसे के कर में गुरुजी बेटिए के दानवा, अरे बेटिए के दानवा। अरे कैसे जो कर में गुरुजी बेटिए के दानवा, अरे बेटिए के दानवा। अरे बड़ा दुखवा देला जो समैया ए गुरुजी, अरे बड़ा दुखवा देला। कवने जो भाई ने जो हमसे कसूरवा, अरे हमसे कसूरवा। अरे कवने जो भाई ने जो हमसे कसूरवा, अरे हमसे कसूरवा। अरे बड़ा दुखवा देला जो समैया ए गुरुजी, अरे बड़ा दुखवा देला समैया ए गुरुजी, अरे बड़ा दुखवा देला। देखी कहतली का शिव गुरु से का कहतली, बड़ा दुख देला समैया ए गुरुजी कि हो जौन रहने एगो तू हो चल गई ने। अब हम ई चारों बेटी के कैसे हम का करब। देखी अब वही जब चारों बेटी कहली ए माई तू चिंता न कर, हमन के जैसे कहले वानी के वैसे हमनियों के भगवान महादेव जी से हमनों के मांगत तनी कि हमन के जवान अपने पैर पे हमन के खड़ा कर दो, हमनों के कमाई रोजी। देखी का कई लोग फिर अपने शहर में लोग निकल लोग आ वही जब विचार लोग कई लोग कि चला हमन के कुछ ना कल जाए। चारों बहन लोग मिल के कह लोग कि चला हमन के चाय के दुकान खोलल जाए, जौन है पैसा बा यही पैसा से चाय के दुकान भी खोलल जाए, अपन पढ़ाई भी कल जाए, चाय के दुकान भी कल जाए। वो से दूर पे आई कि दूसरे शहर में रहल जाए तो कि हमन के देखता। देखी का कई लोग चारों बहन लोग मिल के लोग कह लो आज जौन उनकर बहन के शादी हो गई, अपने बहन के लगे लोग फोन कैलो, वो लोग कहल कि ये दीदी तू चल आव कि आ 1 महीना से अगर तू तैयारी करबू तो तू पास हो जाइबू, तुहरो नौकरी मास्टरी के निकल जाए। देखी जो कुछ अपने सास से आज्ञा ले ली, सास कहली ना जाए बा, ससुर कहने अरे जाए दो, पति देव कहने जाए दो। लेकिन जब सास ना कहली जाए के ओकरे से कहतली, जब अपने मन से जाए बा तो केहू रोक ना पाए। देखी अब का कैली अपने मन से अब घर में से बाहर निकलतली। सास कहतली घर में से कदम बाहरे ते निकाल देता लू, लेकिन फिर से घर में घुसे ना बा। कहली ठीक बा, वहाँ से अपने ससुराल के से मुंह मोड़ के अपने बहन के लगे आ गईली। अब देखी 5 बहन लोग शहर में लोग चाय बेचता लो, वो लोग उनके चाय इतना बिक्री होता। देखी महादेव जी के दया से माई अब बाली महादेव जी के पूजा करतली। आ देखी 5 बहन लोग बा, इहो लोग भगवान के भोलेनाथ के इहो लोग पूजा करता लो। देखी अब चाय के दुकान लोग खोल दे, लोग चाय के दुकान से इतना बिक्री होता, वही में पढ़ाई भी लोग करता। देखी ऐसन भगवान के महिमा महादेव जी के भोलेनाथ के ऐसन महिमा बाटे कि बड़ बहन जौराली मास्टरी के नौकरी पा गईली, ई लोग चारों जानी टीचर के नौकरी पा गईलो। देखी इहो लोग पा गईलो, जब 5 जानी लोग पा गए लोग दूसरे स्कूल में नौकरी पा गए लोग, तो अपन घरे लोग जब आए लोग तो अपने माई से फोन में लोग कहल पहले कि ये माई हमन के दादा के मर गई न, लेकिन उनकर आत्मा के हमन के शांति देवे खातिर हमन के 5 जानी नौकरी पा गए मानी कि सरकारी, कोनो चिंता ना बा। देखी अब जब घरे आवता लो तो चाची चाचा लोग कितना लोग खुश का बा लोग। देखी जब ले लोग बेटी लोग वैसा रह लोग तब ले चाची चाचा लोग ना साथ देता। अब नौकरी पा गई बा लोग तो वे चाची चाचा लोग कितना लोग अब कितना बदल गए बाटे लोग। देखी लेकिन चारों बेटी कहली हमन के चारों जानी के शादी हुई, एक के बेर शादी हुई। देखी चारों जानी के अच्छा घर दुआर खोज के चारों जानी के अच्छा शादी भइल, एक मंडप में शादी भइल, अच्छा से बर मिलल, सब कुछ मिलल। देखी महादेव जी की दया, दुख काटा लोग लेकिन दुख काट के बाद में लोग तो सुख पावल लोग। तो देखी आप सब गुरु बहिना भी कभी भी ना सोचब कि अगर बेटी वाली तो बेटी भी पढ़ावो तो बेटी भी कुछ बन के दिखा सकेला, बेटा ही बेटा ना हो। लेकिन देखी चाची के उनकरे कितना घमंड रहले, एगो बेटा लेके आ देखी इनकरे 5 गो बेटी रहली। तो देखी बेटी लेकिन इनकरे घमंड ना रहल, इनके 5 गो बेटी रहे लेकिन उनके बेटा, लेकिन इनकर बेटी जब एगो ससुराल में दुख कटली तो चारों बेटी देख के उ कहल लोग कुछ हो जाए, लेकिन हमन के अपने पैर पे
खड़ा हो जाइए तब भी हमन के शादी कर जाए के। तो आप सब गुरु बहना अपने बेटी के भी ये ज्ञान दे कि अपने कुछ नॉलेज, कुछ ज्ञान, कुछ बुद्धि दे। हर हर महादेव।